अउ अइसे कहाय तहन ओखर रिश्ता जम नहीं पाय। हमर डहन के सियान मन उदिम लगइस, दिमाग लगइस, अइसे करथन जी, ए रमेश ला ना जिहाँ टूरी खोजे लेगबो, चुप्पे बइठारबो, गोठियाय नहीं तहन। रमेश ला समझाय गिस, देख रमेश, गोठियाबे त चुप्पे रबे। रमेश कथे, हाव, नी गोठियाव। अब एक जगह टूरी देखे ल गेन महतारी, मस्त रमेश कुर्सी में बइठे हे, ओती टूरी पानी धर के आत हे, रमेश कुर्सी में बइठ के मुस्कात हे। ओती टूरी पानी धर के आत हे, रमेश कुर्सी में बइठ के मुस्कात, अचानक रमेश के नजर मुसवा में पर गे। रमेश भुला गे गोठियाना नहीं हे कहिके। रमेश का कथे, मुसवा हे, मुसवा हे, मुसवा हे, मुसवा हे, मुसवा हे। हमर डहन के सियान मन माथा डाल दिस, कथे, रमेश, तोला गोठियाना नहीं हे कहे रहेन, ते गोठिया देस। ठउंका बदके जानो, वो टूरी घलो गोठिया दिस। वो टूरी कथे, मुसवा नो हले, तुतु वाले, तुतु वाले, तुतु वाले, तुतु वाले। अरे काला बताबे गा, यहू तोतरा, वहू तोतरी, दोनों के रिश्ता जम गे। काबर? वो भगवान के घर देर हे, फेर अंधेर नहीं हे महतारी हो। अउ चलो, वो भगवान के बनाए रिश्ता बर जोरदार ताली बजाथन। अब आप सबके ताली बर, आप सबके ताली के नौछार के संग संत जन ला ये पावन मंच समर्पित करत चलथन। संत जन, ये पावन मंच आप ला 30 मिनट बर सादर सादर समर्पित हे।